करुणावतारं संसारसारं भूतेकहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म श्री श्री गुरुवे नमः। आराधिकं समर्पयामि पात्रमध्ये स्तं भ्रामितं शङ्करोपरि अग्रलग्नं ऋषाणां सर्वरोगः कष्टं यपोहतिः सर्वदुःखदारिद्र्यं यपोहति जनेन शीर्षरीकरणं देवताः वन्दनम् हस्ताभ्यामात्माभिवन्दनम् आराधिक्यग्रहणम् हस्तौ प्रक्षाल्य पुष्पाणि गृहीत्वा पुष्पाञ्जलिः ॐ महाजपेन जपनमयं तदेवा स्वामि धर्माणि प्रधान्यासन्न देहनाथं पूर्वे साध्याः ॐ राजाधिराजाय प्रसन्नकायिने नमो वैष्णवाय कुर्महे नमे भावानि कामकामानि मह्यं कामेश्वरो वीराय वैष्णवाय महाराजाय नमः। विश्वदचतुर्दशविश्वतो मुखौ विश्वतो बाहुत विश्वदस्पादौ सम्बाहुभ्यां नमति नमस्ते द्यावा भूमि जगन्देवैतः ॐ एकदन्ताय धीमहि तन्नो दन्ति ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी च धीमहि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो सद्गुरुदेव प्रचोदयात्। नाना सुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणो शिवशङ्करः दिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि। धर्म की धर्म का नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो। जय जय हो, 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 जय। हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखात् भवेत्। शान्ति शान्ति शान्ति। हस्ते जलं गृहीत्वा चित्तस्य अभिषेक पूजा कर्मणि भगवान् महादेव प्रियतां नमः। पुनर्हस्ते जलं गृहीत्वा अभिषेक महापूजन कर्मणि तन्मध्ये न्यूनाद्योषो भगवान् शङ्कर प्रसादात् विद्देववचनात् परिपूर्णतामस्तु। अस्तु परिपूर्ण सूर्यदेवर्घ्यं यहि सूर्यशस्त्रांशो तेजोराशे जगत्पदे अनुपङ्गयमां भक्त्या ग्रहाढ्यं दिवाकरः भगवान् सूर्यदेवाय नमः उत्तरघ्यं समर्पयामि। स्वस्ति त्रिलोको आशीर्वादः पुनस्वादित्या रुद्रावसवः सविन्धतां पुनर्ब्रह्माणो वसुधीधौ जगेः घृतेन तन्तं त्वं वर्धय स्वसत्याः तान्तु यजमानश्च कामाः आयु आरोग्यवान् यशस्वान् सर्वविध कल्याणवान् भव।